आज हरे दुर्ग नगपुरा के शिव महापुराण के चौथा दिन, और चौथा दिन के भीड़ ला आप मन ला ये वीडियो के माध्यम से दिखाना चाहत हूँ। जैसे कि आप मन ला पता होही कि कल हरे लास्ट दिन, और आज जो है बहुत ज़्यादा भीड़ लगत हे, और कल भी बहुत भीड़ हो सकथे, काबर कल तो मॉर्निंग में होने वाला है। तो वीडियो में बने रहो। अभी मैं ह मुख्य पंडाल के आसपास पहुँचने वाला हूँ। और ये दादा कहाँ साइकिल ला लेगत रे भैया, समझ नहीं आत हे। और देख सकते हो आप मन ह क्राउड ला ये वीडियो के माध्यम से। और का बोलो, यहाँ बहुत सारा दुकान वाला मन ह दुकान लगाए हवे और बहुत बड़े एरिया में हे, ओकर वजह से यहाँ के थोड़ा से जो ग्राउंड के भीड़ ह कम लगथे। और ये दाई एती बेचत हे शिवलिंग, एती डोकरी दाई मन ह गोठियात हवे। ती बाबा जी बेचत हे बिस्कुट चॉकलेट बांटे बर। ये मेर का लिखा है, वीआईपी पास। अगर आप मन ला वीआईपी पास लेना है तो आप मन यहाँ से वीआईपी पास ले सकत हो। अब मैं अभी पहुँचने वाला हूँ दान कार्यालय में। और एती बेचत हे दादा झिल्ली, के रुपया गोई? अब वो सुनत नहीं है, खैर वो अलग चीज़ है। अभी जाथन वहाँ पास और वहाँ के माहौल ला दिखाथन, माहौल आप मन ला दिखाथों। एती बैग वैग धर के जात दाई मन ह, लगथे यहाँ रहे के। एती दीदी दिखात हे लाठी, महिला महिला कहात हे। एती महिला मन के दे पुलिस मन, महिला हे और एती पुरुष हे, तो पुरुष मन ला एती एंट्री करना है भैया, देख सकथो ये। और एती मशीन वशीन लगे हवे, जे सनसर सनसर करके कुछ भी आवाज़ करत हे। और का बताऊँ आप मन ला, ये जो भीड़ बहुत बड़े हे ना, ओकर वजह से आप मन ला ना, जो भीड़ हे, सॉरी यार, भीड़ बोलथों, ये जो ग्राउंड हे, ये 150 एकड़ में फैले ना, ओकर वजह से ना यहाँ जो पब्लिक मन हा, आप मन ला भीड़ में नहीं लगत हे। लेकिन यही चीज़ ला आप मन हा मेन रोड में देखहू ना, तो आप मन ला बहुत ज़्यादा भीड़ नजर आही। और ये क्या है ना, बहुत डिस्टेंस हो गए हे, जो ग्राउंड बहुत बड़े हे मैदान, ओकर वजह से ना पूरा फैल गए हे। और यहाँ श्री शिवाय नमस्तुभ्यं चलत हे, एक लोटा जल सभी समस्या का हल, हरेली राइस ब्रांड। यहाँ अपन मन एडवर्टाइजिंग करत भैया, आप देख सकते हो भीड़ है यहाँ से। ये हो यहाँ के भीड़, मैं लाइव वाइड एंगल में दिखात हों भीड़ यहाँ के। यहाँ सब कथा सुने बर बैठ गए हवे, अपन अपन जगह बना ले हवे। और आप मन ला एक वीडियो में दिखाऊं कि वहाँ के जो मुख्य पंडाल है, जहाँ वीआईपी पास है, वो बहुत अंदर में है। अभी मैं हूँ बाहर, जहाँ से पूरा पंडाल खत्म है, और यही पास के लोकेशन से आप मन ला दिखात हूँ यहाँ के भीड़ ला। आप मन देखो भाई भीड़ ला, और आप मन अंदाज लगाओ के बताओ कमेंट में कि अभी आज चौथा दिन में कितना ज़्यादा पब्लिक आए है। एंगल में आप मन ला दिखात हों कि अभी पंडाल के अंदर जो भक्तजन हे, जो हमर दीदी हे, भाई हे, सियान हे, जवान हे, लइका हे, पिचका हे, सब झन हे। और जो मेन डोम पंडाल हे, वो बहुत अंदर में हे। डोम पंडाल में अभी जाना मुश्किल हे। अब ये दीदी मोला कर दिस डिस्टर्ब। बहुत बहुत धन्यवाद। खैर, कोई दिक्कत नहीं। अभी जो डोम पंडाल है ना, बहुत दूर में है, और अभी है लगभग 12 बज गए हैं, और 12 बजे के जो भीड़ है, ओला देख लो भाई। शिव महापुराण तो बहुत होथे, लेकिन श्रीमान प्रदीप मिश्रा जी के जो शिव महापुराण है, इनमें हमेशा बहुत ज़्यादा भीड़ होथे। ऐसे काबर? शिव महापुराण तो सबो वही एक होत होही, बट आप मन कमेंट करके बताओ कि श्रीमान प्रदीप मिश्रा जी के जो शिव महापुराण कथा में का अंतर है, जेमे इतना सारा पब्लिक मन हा आथे कथा सुने बर। और कमेंट में बिल्कुल बताओ।